करेवाळ चेतना शक्ति जगद्गुरु सेवादास महाराजेन परसण वेगी। 11 वर्षेर उमरेर माई सेवा भाया बापेर लकड़ी लेताणी जंगलेम ढोर चरान चलेगो। जिस वेळान सेवा भाया सका भिकान सोबत लेन धूड़ मटीरो सीरा बणायो, सीरा जो ये नेणो माया, ये डोळा माया। यान सेवा भायान वेगी दुसाई। यान भरी गंगाती तांडो लगाया नेणो। ये डोळा मायो। सेवा भायान वेगी दुसाई। यान भरी गंगाती तांडो लगाया नेणो। ये डोळा मायो। सेवालाल महाराज सेला लगान बंगलार माई सुतो वेरो। जिस वेळान जगदंबा देवी रेन केला, सेवा भाया, तांडो केलागो, गंगार पर ले जायच, गंगारे पर। सेवालाल महाराज केला, या 7 दनेर झरमर झडी छ, गंगा पूर जारी छ केलागो, 7755 गावडी मारी छ, 360 पाल सोबतेम छ, ये आवडा दळ गंगारे पर कू ले जाऊं कूज। जिस वेळान केला, तारो काम तू कर केलागो, तार सोबत तीन भक्त छ केलागो, रामचंद्र सात, धर्मी सात अन तू केलागो तीसरो, तम तीन वेन तीन काम लेलो केलागो, तांडो गंगार पर ले जाओ, गंगारे पर। सेवा भाया रेन केलागो, हापा बदून जाओ रे केलागो। धर्मी सादेन बलान लाव, रामचंद्र सादेन बलान लाताणी, जिस वेळान तीन वेन तीन काम लेलदे महाराज। गंगा थोपेरो काम धर्मी साद लीदो, आकाशेर झडी थोपेर धर्मी साद लीदो, गंगा थोपेर सेवा भाया, पिंडारा थोपेर जको रामचंद्र साद लीदो, रामचंद्र साद। तीन वेन तीन काम लेलदे महाराज, नात्या वरत्यार हातेम लगी झला दिने, अन गंगार काटेप जाताणी। वरकन जादू न रह, धुणीर अंगुरा माई फेकते बराबर गंगा दोय दिवड़ी करनाको, दोय दिवड़ी। करताणी, ये नेणो माया, ये डोळा माया। हैदराबादेरो पछाई जेरा, अन नरेरी याडी बणाया नारा। ये डोळा मायो। यान हैदराबादेरो पछाई जेरा, अन नरेरी याडी बणाया नारा। ये डोळा मायो। हैदराबादेर माई आठवाड्या जाग, हाट भरार जागे सेवा भाया डेरा दान दिनो महाराज। बादशान खबर डगर गी केला, कत्तेरो बणजारा आताणी केलागो। आठवाड्यार हाट भरार जागा गुतान मेल दिनो, गुतान जो। धाटे सिपाही बादशान केला, कुण छ को बाप केलो। बड़ो हाटी दकारो छ, हाटी जो। वो बादशार सिपाही केसा जंगी सोमा भंगी रेन केला, बंजारा हईन उठेनी केलागो। काईतरी विकती करा, विकती जो। जिस वेळान निजामेर राजर महाराज 9 मण जेर मिठाई मा घालताणी सेवा भायान खायन देनाके, खायन जो। 9 मण जेर पचाताणी सेवा भाया, आवडा भलो बंजारा समाजेरो देव, सारी बालगोपालेन तृप्त करनाको, तृप्त। उज नवे नरसिंग दादा छोरार छोरी करन बणाताणी लाय जको, वोर छोरी करनाको, छोरी जा। वोरे सारू चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ति सेवालाल महाराजेर जिभे बेसन वेती, जिभे बेसन। पण आपण जको आपणे तालेम छा, आपण आपणे तालेमा। वरे सारू, बोलो भडा भायारो नाम, गोरमाटी आवगो। अरे बोलो भडा भायारो नाम। बोलो भडा भायारो नाम, गोरमाटी। अरे बोलो भडा भायारो नाम। खरोखर सेवादास गोरूरो रे काशी। अन खरी वाते छ रे भडा चालो मत हासी। अरे मनमानी खोटे, हाते माई दारू पेला। नामेरो किदे बदनाम। अरे बोलो भडा भायारो नाम। खरोखर सेवादास गोरूरो रे काशी। खरी वाते छ रे भडा चालो मत हासी। अरे मनमानी खोटे बोला, हाते माई दारू पेला। नामेरो किदे बदनाम। अरे बोलो भडा भायारो नाम। हो। काई कच, खरोखर सेवादास गोरूरो रे काशी। खरी वाते छ रे जाणो मत हासी। मनमानी खोटे बोला न हातेर माई दारूर पेला। नामेरो बदनाम करेचा, नामेरो बदनाम। मतलबे सारू हम वेच रे ईमान। अरे घाल मेले शेतीवा करे लाग शाना। अन देवेरी तो धाक छेनी, इज्जतेन रोक छेनी। खुश वेना करा बुरे काम। अरे बोल भडा भायारो। मतलबे सारू हम वेच रे ईमाना। अरे घाल मेले शेतीवाडी करे लाग शाना। अन देवेरी तो धाक छेनी, इज्जतेन रोक छेनी। खुश वेना करा बुरे काम। अरे बोलो भडा भायारो नाम। हो, काई कच, मतलबे सारू हम वेच रे ईमान। काई कच, अरे सेवा भाया, अरे तार सोगन रे हम पीवानी कच, मतलब मत करो रे चंडाळ। मतलबे सारू हम वेच रे ईमान। घाल मेले शेतीवाडी करे लाग शान। देवेरी तो धाक छेनी, इज्जतेन रोक छेनी। खुश वेन करे रे बुरे काम, बुरे काम करेर छोड़ दो भा। खरोखर सेवा भायार जर गोरमाटी जर वियो, तो बुरे काम करेर छोड़ दो, बुरे काम करेर। तुकाराम खीरू पवार, देवीनगर रे वाळो, वरे सामती हमार भजनी मंडळीन 11 रुपया सप्रेम भेटी। खरोखर आपण जको मतलब कररे छा, मतलब कामेन कोनी आवाळ। खरो जर रे तो खरोज कामेन आवळोच, खरोज। अरे वर्ष चाले, मीना चाले, घटे लाग साल। अन साप रस्ता लार रे गो जंगला। अरे मने माई शोध करो, आत्मान बोध करो। एकच धुडेरो टाप। अरे बोल भडा भायारो नाम। वर्ष चाले, मीना चाले, घटे लाग साला। अन साप रस्ता लार रे गो जंगला। अरे मने माई शोध करो, आत्मान बोध करो। एकच धुडेरो टाप। अरे बोल भडा भायारो नाम। काई कच, वर्ष चाले, मीना चाले, घटे लाग साल। साप रस्ता लार रे गो आवगो रे जंगल। जंगल कना आवगो भडा? तमार दन कमी हे लाग, दनेती दन, वर्षेती वर्ष कमी हे लाग, तरी विचार करेनी, विचार जा। काई कच, वर्ष चाले, मीना चाले, घटे भेटे लाग साल। शाप रस्ता लार रेगो आवगो रे जंगल। ये मनेन शोध करो, आत्मान बोध करो। ये कचे धुडेरो ठाम छ, कचे धुडेरो। प्रेमदास कवि रे हाकरान केरो। अन वेळ थोडी रे नंगारा बजारो। अरे वेळे माई मारे बानी, नी तो हे आपणी हानी। मत बेसो घोरो सुमसान। अरे बोल भला। प्रेमदास कवि रे हाकरन केरो। वेळ थोडी रेगी अब नंगारा बजारो। अरे वेळे माई मारी बानी, नी तो हे आपणी हानी। मत बेसो घोरो सुमसान। अरे बोल भला बाया। अखिल भारतीय बंजारा कवि कच, प्रेमदास कवि रे हाकरन केरो, वेळ थोडी रेगी अब नंगारा वजारो। वेळे माई मारिये बानी, नी तो हे रे आपणी हानी। मत बेसो रे सुमसाम बेसो, सुमसाम बेसो कतो काई मळेवाळो छेनी, काई जा। हा, हिरामन रुपला पवार, ओरे सामती हमार भजनी मंडळीन 1000 रुपया सप्रेम भेट। हा, आयु ए माणस जे भारती लोक आयु ए जको लार आईर मंदिरे सामो जेवण करे सारू जाव, जेवण करलो। ओवडी लार बाजू लार आईर मंदिरे सामो जेवणे सारू जागा छे। अन थोड्याच वेळामा अब भारताबाई आणि गणेश महाराज येनर आगमन हेजवाळ, कन कन आवगे म्हणू वो बी, पण सांभळेवाळ तांडे माईर महाराज जको एवढी आर कृपा करो, नितान काई कच, नळी फुके सोनार आणि इकडे तिकडे जाय वारे। हायनो मत करो हात्या, विचार करो दर्शको। वतरा घणमेती ओनेन बला मेलेचा, आणि आता काईतरी मंडपेर माई दी चारच जर माणस रे, ओनेर शोभा कु आहे। बजाव। ए गोरमाटी वेळ छ र शेवटी निंदन जगाडो। ए गोरमाटी वेळ छ र शेवटी। गोरमाटी। ए गोरमा। ए लखो इतिहास, ए देवीदास गोर बंधारे वास, रे दो विश्वास। ए गोरमाटी वेळ तर सेवाटी। काई कच, गोरमाटी वेळ छ रे सेवटी, निंदेन जगाव, निंदेन जागेन जारेचा महाराज। अब तरी हुशार वे जाव। एकच वागडा धजा फडकान मंत्री लोकून पौरागडेन लातो, वत कतरा पंतप्रधान मंत्री लोक वर झटकटा खातीन रेच। अन आपण जको आजी दुसरेरो झोऱ्या आपाड आपाडन बेजार वेरेचा। कतराक वटाव करी यार, दुसरेर झोऱ्या मत वटाव। आपणे आपणे हिमते पर बळाव। वोरे सारू, काई कच, देशे माई वजाळ ह्यो छोडो रे निंदेना। अन चारी वडी दवाळी करगो आनंद समाना। शांतती घडायो काज। बोलो, बोलो, जय नायकेरो। देश माई वजाळ करगो हेड दो निंदेना। चारी वडी दवाळी करगो आनंद समाना। शांतती घडायो काज होया। बोलो, बोलो, जय नायकेरो। काई कच, देश माई वजाळो करगो छोडो रे निंदेन। चारी वडी दवाळी करगो आनंद समान। शांतती घडा रे काज, भियो आवाज, उठो तम आज। वसंतराव बोलो महाराज। एकच वागडा जर न जन्म होतो तो आबे ताणी आपणे नाकेम पाणी घाल घाल कोर कोर मार नाक्याळे तरी चंडाळो। अन आजी वनेरो झोरे आपाड आपाडन बेजार कतरा घेऊ कर्या रे। मत वसंतराव नायक, एकच जर न वागडा जन्म होतो तो कोर कोर आपणे उपरती आजी पश्चिमाच पाणी घालू कर्याळे वेत्ते। तरी आपण जागा नी जारे। म जनाच केदनो, गोरमाटी वेळ छ रे सेवटी, निंदेन जगाडो। निंद काय, आपण जागेन जारेचा, आपण निंदेम सुतेचा, निंदे माझ। नाळी नाळी बापू केरो आपणे हितेरो। अन देश माई दिवो लाव कर्णधारेरो। गोरमाटीरी बचायो लाज। बोलो, बोलो, जय नायकेरो। नाळी नाळी बापू केगो आपणे हितेरो। अन देश माई दिवो लाव कर्णधारेरो। गोरमाटीरी बचायो लाज। बोलो, बोलो, जय नायकेरो। काई कच, नाळी नाळी बापू केगो आपणे हितेरो, देशे माई दिवो लगागो रे कर्णधारेरो। निताण आपण कतराक लोक आपणेन कोर कोर लमांड्या जांगड्या शिवाय कोनी बोलते ते रे। एकच नायक वसंतराव नायक जर नाय वेतो, तो आबे ताणे आपणेन उपरतीच पाणी घालू कर्याळे, तरी आपण मनक्याऊन अक्कल आयनी जारीच। हा? हा, ओरे सारू, नीच कर्म बदनामी कनेती हटाव। अरे चढे हुए पायरीती होट मत आव। गोरमाटीरी बचायो लाज। बोलो, बोलो, जय नायकेरो। नीच कर्म बदनामी कनेती हटाव। अरे चढे हुए पायरीती होट मत आव। गोरमाटीरी बचायो लाज। बोलो, बोलो, जय नायकेरो। नीच कर्म बदनामी कनेती हटाव, चढे हुए पायरीती होट मत आव रे चंडाळो। कतरा कोनेर जाग झाडू करिया रे, जाग झाड झाडन आपण खालडा घोडा निकळ गे तोई मनक्यान कळेन जारोच। आन काई कच बापू, कोर घणो आचो रे, कोरे सामू जावणूच लागच, काई करेन जावचो, कोर काई तमारी ढोर छेळी चरा द्यावळोच काई? हा, कोरे सारू नीच कर्म बदनामी समाजेर हानी। मानो ताय मानो भाड़ा परमेरी केणी। समुद्रे मा चलायो जा। बोलो, बोलो, जय नायक। अरे नीच कर्म बदनामी समाजेर हानी। अरे मानो ताय मानो भाड़ा परमेरी केणी। समुद्रे मा चलायो जा। बोलो, बोलो, जय नायक। नीच कर्म बदनामी समाजेर हानी, मानो चाहे मानो। अखिल भारतीय बंजारा कवि केगो, अरे, ई वात ध्यानेम लेलो, ध्यानेम लेलो, पण आपण ध्यानेम आजी लीदे कोनी करताणी। ई पाळी आपणेन आवरी चंडाळो करताणी। शेवटेरी विनंती, कोना सेवा।